अस्सलाम वालेकुम व्यूअर, कैसे हैं आप सब। उम्मीद करता हूँ सब बाखैर और आफियत होंगे। अल्लाह शाद व आबाद रखे। व्यूअर्स, मर्दाना भांजपन पर मेरी कई सारी वीडियोस हैं और आज की वीडियो बनाने की वजह एक ऐसी है कि जिसको मैं अपने व्यूअर्स और फॉलोअर्स के साथ शेयर करना चाहता हूँ। क्योंकि अक्सरियत केसेस में जब वो हमें व्हाट्सएप पर मैसेज भेजते हैं तो बस जस्ट सीमन एनालिसिस भेज कर कहते हैं डॉक्टर साहब इसकी दवाई बताएं। और जब हम उससे सवाल करते हैं कि भाई आपके पास कोई और टेस्ट्स भी हैं, तो फिर वो कहते हैं कि ये टेस्ट तो हमसे किसी ने भी नहीं मांगे। यानी 100 में अगर आप इसको अंदाज़ा लगाएं तो 10 या 15% डॉक्टर्स उनसे कुछ और भी डायग्नोस्टिक टेस्ट जो होते हैं वो मांगते हैं। आज मर्दाना भांजपन में एक बीमारी होती है, उसको कहते हैं एस्टेनोटेरिटोजूस्पर्मिया। ये क्या होती है इस पर भी बात करेंगे। ये क्यों होती है इस पर भी बात करेंगे। और इस वीडियो में मैं आपको जो एक हेल्दी स्पर्म होता है, मतलब उसके जो पार्ट्स हैं 3, वो भी मैं बताऊंगा और उन पार्ट्स का क्या फंक्शन है वो भी मैं आपको बताऊंगा। इस पर बात करेंगे व्यूअर्स। लेकिन अगर आप मेरे चैनल पर नए हैं और अभी तक आपने चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो चैनल को सब्सक्राइब कर दें और बेल आइकन दबा दें, ताकि इस तरह की मुफीद वीडियोस आप लोगों को वक्तन फवक्तन मिलती रहें। व्यूअर, सबसे पहले तो आप लोगों को ये जानना चाहिए कि ये स्पर्म जो है, इसके जो ये 3 पार्ट हैं, हेड है, मिड पीस है और टेल है। टेल को फ्लैजेलम भी कहते हैं। इन 3 पार्ट्स का क्या फंक्शन है, या आप इसको इस तरह समझ लें कि एक हेल्दी स्पर्म में ये 3 पार्ट्स अगर होते हैं और ठीक होते हैं, सेहतमंद हालत में होते हैं, तो उससे हेल्दी इसी वजह से कहते हैं कि उसका हेड भी ठीक है, उसका मिड पीस भी ठीक है और उसकी जो फ्लैजेलम या टेल जो है वो भी ठीक है। हेड में क्या होता है? हेड में होता है जेनेटिक मटेरियल, यानी जो मैं हूँ, मेरा तमाम डीएनए का मेकअप उस स्पर्म के हेड में है। ठीक है। वो जो कहते हैं ना कि ये बिल्कुल वालिद पर गया है, ये इस पर गया है, ये वो जेनेटिक मटेरियल होता है जो स्पर्म के हेड में मौजूद होता है। तो यहाँ से साबित हुआ कि हेल्दी स्पर्म के लिए जब सबसे प्राइमरी और ज़रूरी चीज़ है वो उसका है कि नॉर्मल हेड हो उसका। ठीक है। मिड पीस में क्या होता है? मिड पीस में सेल्स होते हैं और वो सेल एनर्जी देते हैं। किसको देते हैं? वो एनर्जी देते हैं फ्लैजेलम यानी टेल को। यानी ये इसको आप ये समझ लें कि जो मिड पीस है स्पर्म का, वो इसकी मेटाबॉलिक फैक्ट्री है, यानी एनर्जी या फ्यूल देती है, ताकत देती है। तो जब वो टेल को ताकत देती है तो टेल मूवमेंट सही करती है। जब टेल मूवमेंट सही करती है तो स्पर्म स्विम सही करता है, यानी उसकी जो मोर्टेलिटी है वो सही होती है। तो स्पर्म, हेल्दी स्पर्म की आपको कैरेक्टरिस्टिक्स का पता चला। ठीक है। अब जो बीमारी का नाम मैंने लिया है स्टार्ट में, एस्टेनोटेरिटोजूस्पर्मिया, ये क्या होता है? एस्टीनोस्पर्मिया में ये होता है कि काउंट, बाज़ औक़ात काउंट भी कम होता है तो फिर उसको ओलिगियो एस्टीनोटेरिटोजूस्पर्मिया कहते हैं। यहाँ मैं उस पर बात नहीं करूँगा, इस पर कभी दूसरी वीडियो में बात करेंगे। यहाँ मैं बिलखसूस आप लोगों से, क्योंकि कल भी मेरे पास कहीं दूर से बड़े 3-4 पेशेंट एक साथ आ गए थे और चारों में एक ही किस्म का प्रॉब्लम मुझे नज़र आया। क्योंकि जब हमने उनका अल्ट्रासाउंड कराया तो जो काजेशन थी वो इनकी कॉमन थी। और 25 साल प्रैक्टिस में भी हमने देखा है कि एस्टीनोटेरिटोजूस्पर्मिया के जो पेशेंट होते हैं उसमें तकरीबन 5-6 फैक्टर्स होते हैं जिसकी वजह से ये मसला होता है, लेकिन एक फैक्टर ऐसा है कि वो बहुत ज़्यादा होता है।
تو پہلے آپ سمجھ لیں کہ ایستینوٹیریٹوزوسپرمیا ہوتا کیا ہے. ایستینوزوسپرمیا کا مطلب ہوتا ہے کہ ایسے جرسوں میں جن کی موومنٹ صحیح نہ ہو، جس میں سلگش سپرم زیادہ ہوں، جس میں نان موٹائل سپرم زیادہ ہوں، تو ایسے کیس میں جن کی حرکت پذیری جو ہے وہ صحیح نہ ہو تو اسے ہم کہتے ہیں ایستینوسپرمیا. اب چلتے ہیں ٹیریٹوزوسپرمیا. یہ کیا ہوتا ہے؟ ٹیریٹوزوسپرمیا میں مارفولوجی یعنی جو ہیڈ ہے، مڈ پیس ہے، ٹیل ہے، وہاں ایبنارمیلٹیز آتی ہیں. یعنی اسپرم کا ہیڈ ٹھیک نہیں ہے تو اس کا تو سارا جینیٹک میٹیریل ہی ٹھیک نہیں ہے. مڈ پیس میں پرابلم ہے تو اس کو کوئی انرجی ملنی نہیں ہے جس کی ٹیل کی ضرورت ہوتی ہے کہ ٹیل اس انرجی کو لے کر موو کرتا ہے، تو وہ بھی اس کو نہیں ملے گی. تو اٹ مین کہ مورٹیلٹی اور مارفولوجی یہ ایک دوسرے کے ساتھ لازم اور ملزوم ہیں. کیونکہ جتنے بھی کیسز ہم انفرٹیلٹی کے دیکھتے ہیں تو اس میں یہی ہوتا ہے کہ ان کو مورٹیلٹی کا پرابلم بھی ہوتا ہے اور ساتھ میں ان کی جو مارفولوجی ہے، جو جسامت ہے سپرم کی، اس میں بھی نقائص ہوتے ہیں. تو اس کی وجوہات پر میں آپ کو بتاتا ہوں کہ جو سب سے میجر اور اکثریت کیسز میں نکلتی ہے وجہ وہ ہے ویریکوسیلز. یا تو ایک ٹیسٹس میں یہ ویریکوسیل کا پرابلم ہوگا یا بائیلیٹرل ہوتا ہے، یعنی دونوں میں ہوتا ہے. تو اس کے ساتھ صرف یہ نہیں ہوتا، جب ویریکوسیل ہوتا ہے تو اس کے ساتھ ایک اور چیز بھی آتی ہے، یعنی مورٹیلٹی اور اس کی جو شکل و شباہت ہے، یعنی اس کی جو جسامت ہے، وہ فرق تو ہوتے ہی ہوتے ہیں. گندے خون کی وجہ سے ایسے کیسز میں وائٹ بی سیز بھی ان ملین چلے جاتے ہیں، یعنی پس سیل جو ہیں وہ بھی بہت زیادہ ہو جاتے ہیں. تو اس سے آپ سمجھ سکتے ہیں کہ جو کازیشن میں سب سے میجر اور بنیادی کاز ہے وہ ہے ویریکوسیل. تو میری ان تمام دوستوں سے یہ التماس ہے، جو میرے فالوورز ہیں، جو مجھے فالو کرتے ہیں، جو میری بات کو سنتے ہیں، یہ اس بات کو پھیلائیں کہ سیمن انالیسس کوئی کرائٹیریا نہیں ہے صرف کہ آپ سیمن انالیسس بھجوا کر آپ فارغ البال ہو جاتے ہیں کہ میں نے تو ٹیسٹ کر لیا ہے، اب ڈاکٹر کو دو، ڈاکٹر علاج کرے گا. نہیں، ہم ہومیوپیتھک میں یا میں السیف ہومیو میں ہم کیا کرتے ہیں، ہمیں چاہیے ہوتی ہے ٹوٹل ڈائگنوسٹک ٹیسٹ چاہیے ہوتے ہیں. اس میں سکروٹم ڈوپلر الٹرا ساؤنڈ ہے، ہارمون امبیلنس کا ٹیسٹ ہے یعنی LH FSH اور ٹیسٹوسٹیرون، اور ساتھ میں سیمن انالیسس. یہ تین تو مسٹ ہیں. ایزوسپرمیا میں بعض اوقات ہمیں ٹیسٹیکولر بایوپسی کی بھی ضرورت پڑ جاتی ہے. تو میں ٹائم آپ کا نہیں لوں گا، آپ کو میں کازیشن بتاؤں گا کہ جو ایستینوٹیریٹوزوسپرمیا کی کازیشن ہے. مین تو پہلی میں نے آپ کو بتا دی ویریکوسیل ہے، ٹھیک ہے، اور ویریکوسیل کو آپ بہت ان ڈیٹیل دیکھنا چاہتے ہیں کہ اس کے لیے ہومیوپیتھک میڈیسن کیا ہے، اس کا علاج کیا ہے، تو آئی بٹن پر آپ کو اس کا لنک مل جائے گا. دوسری کاز جو ہے وہ ہے اسموکنگ، جو کہ ہمارے ملک اور ہمسائے ممالک بلکہ دنیا بھر میں لوگ لگے ہوئے ہیں سگریٹ پی رہے ہیں، عام سگریٹ، اس سے بھی کم ہوتا ہے. تو اس سے آپ اندازہ لگائیں کہ جو چرس پیتے ہیں، جو اور نشے سگریٹ کی کرتے ہیں، جو ہیروئن لیتے ہیں، جو وہ لیتے ہیں، وہ کیا نام ہے، کرسٹل متھ جو ہے، آئس جس کو کہتے ہیں، وہ لے رہے ہیں، وہ کوئی الکوہل لے رہے ہیں، شراب پی رہے ہیں. تو آپ خود سمجھ سکتے ہیں کہ اگر وہ اتنے زیادہ نشے کرتا ہے تو اس کو ایستینوٹیریٹوزوسپرمیا ہوگا، اکثریت کیسز میں ہوگا. پھر ایسے لوگ آ جاتے ہیں کہ جن بیچاروں نے بہت زیادہ اینٹی بایوٹک تھراپی یا ٹائیفائڈ کے لیے کی ہوتی ہے، یا کوئی اور کرونک چیسٹ انفیکشن ہوتا ہے، اپر اور لوور ریسپیریٹری ٹریک انفیکشن ہوتا ہے، اینٹی ٹی بی میڈیسن وہ بیچارہ بہت عرصے تک 8-9 مہینے لے چکا ہوتا ہے، تو ان کو بھی ایستینوٹیریٹوزوسپرمیا ہو جاتا ہے. ٹیسٹیکولر انجری سے بھی یہ مسئلہ ہو جاتا ہے کہ کسی گیم ویم میں کہیں اس کو ٹیسٹیکولر انجری ہو گئی ہے، تو
तो वहाँ भी इनके जो स्पर्म के काउंट है, स्पर्म की जो मोर्टेलिटी है और स्पर्म की जो मॉर्फोलॉजी है वो डिस्टर्ब हो जाती है। इसके अलावा एसटीडीज हैं, ऐसे लोग, क्योंकि क्लिनिकली हमें ऐसे लोग भी मिलते हैं कि जो बहरा रवि के शिकार होते हैं। मैं क्रिस्टल क्लियर कहूँगा, कोई भी मैं ढकी चुकी बात आप लोगों से नहीं करूँगा, क्योंकि क्लिनिकली हम देखते हैं वो बंदा कहता है कि डॉक्टर साहब मेरा टेस्ट बिल्कुल नॉर्मल था, लेकिन जब मैं इस गलाजत में पड़ा हूँ, जना करने में पड़ा हूँ, तो उसके बाद मेरे स्पर्म की मोर्टेलिटी और उसकी जिसामत यानी मॉर्फोलॉजी में फर्क आना शुरू हुआ। तो एसटीडीज, सेक्सुअली ट्रांसमिटेड डिजीज जो है वो भी मेन काज है। ठीक है, तो ये कुछ चीदा चीदा से काजेशन है। तो होना ये चाहिए कि जो मेरे डॉक्टर भाई हैं, हकीम भाई हैं, आयुर्वेदिक वाले हैं, एलोपैथिक वाले हैं, जो भी हैं, वो एटलीस्ट अपनी कॉजेशन पर पहुंचने की करें। अगर वो कॉजेशन पर पहुंच जाए तो मरीज ठीक होने में बड़ा कम टाइम लेता है। और हमारे पास जो अक्सरियत केसेस आते हैं वो कहते हैं 10 साल, 12 साल, 16 साल से हम इलाज करा रहे हैं, और एजोस्पर्मिया के केसेस भी नहीं होते। एस्टिनोटेरिटोजूस्पर्मिया के होते हैं, ओलिगियो एस्टिनोटेरिटोजूस्पर्मिया के केसेस होते हैं, क्रिप्टोजूस्पर्मिया के केसेस होते हैं, नेक्रोजूस्पर्मिया के केसेस होते हैं। तो ये काजेशन के पीछे मैं और मेरे क्लिनिक का जो रिकॉर्ड है वो तो काजेशन के पीछे होता है। और काजेशन में मायाज़म फर्स्ट है और सेकेंडरी काजेशन जो भी मैंने आपसे बयान की, और इसी में अल्लाह रब्बुल इज़्ज़त हमें कामयाबी देता है। व्यूअर्स, ये था आज का टॉपिक, और मैं उम्मीद करता हूँ कि आपको अच्छा लगा होगा। अगर आपको अच्छा लगा है तो वीडियो को लाइक कर दें और फ्रेंड एंड फैमिली मेंबर्स के साथ इसको शेयर कर दें। मिलते हैं किसी ऐसी अच्छी वीडियो में, तब तक के लिए इजाज़त। अल्लाह हाफिज़।